बुआ, एक बात पूछूं? हाँ बेटी, दो पूछ। करवा चौथ क्यों बनाया जाया करे और क्यूकर बनाया जाया करे? ए बेटी, थोड़े से दिन में तेरा ब्याह हो जाएगा, अर करवा चौथ का ज्ञान तो तन्ने होना ही चाहिए। देख, मेरी बात सुन, करवा चौथ का व्रत अपना आदमी की लाम्बी उम्र खातर मनाया जा सै। हर एक लुगाई नू कहा करे, हे भगवान, जब तक मैं जीऊँ, मेरा सुहाग अमर रहवै। अर कई कई लुगाई तो बेबे न्यू भी कहा करें, जिनके आदमी आच्छे सैं, अपनी लुगाइयां की कदर करें सैं, वह न्यू कहेंगी, हे भगवान, हे चौथ माता, मैं जितनी बार जन्म ल्यूँ ना, किसे जूनी में भी ल्यूँ, मेरा आदमी यो ही बने। अर बेटी, जिन लुगाइयां के आदमी दारू पीवै सैं अर लुगाइयां नै मारै पीटै सैं, दुखी राखै सैं, वह लुगाई करवा के बरत आले दिन नू कहा करें कि यो सत्यानाशी कद डिगेगा अर मेरा कद पैंडा छूटेगा। अच्छा ए बुआ, पर नू तो बता दे, ये खुल्या क्यूकर करें बरत? मतलब जोत जात लाग्या करे किते? बेटी, कहानी सुन के ना, अर जो वो अर्घ देवै ना, उसमें तो यो देख ले, सारे दिन आला बाद करी जा सै। दाण्या नै पल्ला कै बांध लिया करे लुगाई, अर चुंदड़ी ओढ़ के ना हर जिब अर्घ दिया करें सैं। अर अर्घ देंदियां ने दिन में बेरा सै के कहा करें, आक तळै मेरा सासरा, ढाक तळै मेरा पीर, पीर सासरा न्यू फळै जणू कीड़ी केसां नाल। मतलब मेरा पीर सासरा में मौज होणी चाहिए। सूरजी नारायण ती कहा करे न्यू, अर वो दाणे बांध लेवै। अर बेटी, फेर जिब चांद लिकड़े ना, एक जोत चास ले, एक छालणी ले ले, अर बेटी, एक लोटा पाणी का, अर अपना आदमी नै स्यामी खड़्या करके नै अर्घ दे दे छालणी में देख के। अर जै आदमी धोरै नहीं और बाहर किते काम करदा हो, तो आजकल बेटी फोटुआं नै देख के भी दे दी सैं। पर बुआ, नू तो बता दे, यो अर्घ के होया करे? जल का लोटा भर के नै, सवेरे तो कहाणी सुन के नै सूरज नै दिया करें, अर सांझ नै चांद नै नू ढाल दिया करें सैं, अर फेर अपना आदमी के चरण छुया करें सैं, अपना आदमी पै आच्छा आशीर्वाद लिया करें सैं, अर फेर बैठ के दोनों जणे अर रोटी खाया करें। वो पाणी प्या दे लुगाई नै। आजकल तो और भी नए नए चोचले हो रहे सैं बेटी। थम टेंशन ना ल्यो, इस बात की किसे नै कानो कान खबर ना होवै। ठीक। किससे बात कर रही? किसे तै नहीं भाई। हैं? किससे तै कोनी करे थी? झूठ भी बोलण लाग रही है रे। भाई, मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। क्या हो गया? बुआ, लखण देख इसके, रोवेगी और के करेगी या? इन्हें शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत है। तू सिर पर चढ़ रहा सै, के लखण होगे? सिर पर चढ़ने के काम कर रही है या। अरे के हो गया, किमें होया भी होगा छोरे, सिर पर चढ़। कसर ए कोनी छोड़ राखी बाबू किमे करण की तो। नैना, के बात है? झूठ ना बोलिए रे, ये हाथ के नीचे खड़ी है, बता देते। डट जा, तेरा हाथ ना राख लूं। हैं? थप्पड़ उठा कोनी इस पे। बाबू। के गुण गुण करे है, बतांदी कोनी। मेरे फ्रेंड का फोन आ रहा था, भाई बिन खामा मारन लग गया। फ्रेंड का फोन था? के कहा थी मेरे फ्रेंड ने, बताइए मेरे बाबू ने। तो भाई, किमे बात चल रही थी। बाबू। ना बात में 6 महीना हो गया छोरा। माँ, इसका फोन ले ले, बस बता दी है। छोड़िया फोन हो। पर माँ। बना दो नंबर इससे। डट जा, आराम तै बाळक नै पूछ्या करै सैं, के बात है, के ना सै, हो सकै सै इसकी भाई लिया कह रहा हो। विक्की, न्यू बता के बात सै, के देख्या सै तन्नै? माँ, मैं पागल हूँ के? मैं भौंकण लाग रहा कुत्ता की ढाल, समझ में कोनी आंदी थारे। अरे मैं गलत थोड़ी कहूँगा किमे। अरे तम भी समझदार हो माँ, ये थारे आगे सारे चिट्ठी पत्रे खोलूं इसके, जब मानोगे। एक जोटा तेरी बकवास सुनते नै, तन्नै इतनी किमे नहीं बताई महाराज है। कह तो बात बता दे, अर ना मेरे तै बुरा नहीं। के बात बताऊं बाबू, या बताऊं कि या पैर ठाव गिर दे। के बोलण लग रहा है? तेरी भाण सै या, अर भाण के बारे में कोई न्यू बोल्या करे। भाण सै ना, जद्दे मन्नै डर लाग्या बाबू, जद्दे या बात कही है, नहीं तो मैं कहता भी कोनी। चुप हो जाओ ना। मन्नै तो इसा लाग्गै सै, यो भाई कोनी, यो कंस है। हाँ, बोल ले बुआ, तै भी सही है, कंस है। ये बांगा टिंगा थोबड़े नै कह सै, तेरी भाण सै, ये बात प्रेम तै बैठ के समझा। मन्नै तो बेरा ए कोनी मेरी भाण सै, या बात मेरे बाबू नै बता दी, या तै कह दे। अरे तो बड्डा भाई सै, आराम तै समझा भी। बड्डा भाई है, जद्दे भौंकण लाग रहा हूँ, बड्डा भाई है, जद्दे भौंकण लाग रहा हूँ। कल किमे ऊंच नीच होगी ना फिर। इतनी मेर लेण का देन ना है छोरियां का। अरे ये के जरूरत है फोन रखना? अरे ना जी लगता इसमें ना। हाँ, तो पहला उस तै पूछ तो ल्यो, के बात है, के ना, क्यों उसके सिर पे चढ़ रहे हो सारे? तो पागल होगी, गोबर खाऊंगी मैं, आदमी कोनी मैं। जब मैं कहण लाग रहा, मन्नै मेरी आंखां देख के बात करती। बेटी, तै चुप क्यों सै, किमे फूट ले। किमे बता दे बात सवा। बोलण जोगी होगी जब तो बोलेगी। देख। माँ, तन्नै तो सिर्फ मेरे भाई की मेर आवै। भाई नै एक बार भी नू ना पूछी। के पूछे? तो इब हमने पूछ ली, इब तो बता दे महाराणी, के करवाओगी? अर कुणबा घाणी करवाओगी रे? बोल पड़ किमे। ये क्यां नै बोलै सै? हमने मानने की माँ। न्यू कोना बस है। जी लेके मानेगी किसे का? छोरी क्या होगी? मर जा रांड कट्टे। न्यू बदनामी करवाओगी म्हारी। पर माँ, मेरी तो कोई गलती भी कोन्या। फ्रेंड का ए तो फोन आ रहा था। किसी फ्रेंड है? बावला है यो, और बड़ा। गोबर का हूँ मैं तो, समझदार तो सूं ए कोनी ना, ना मैं तेरा भाई, दुश्मन हूँ मैं तेरा। दुनिया देखे सै यो। दुश्मनां तै बदतर कर रहा भाई तू तो मेरी के। फालतू मत बोलिए, फालतू मत बोलिए अपने भाई के आगे। बाला, मैं मर जाएगी आता है। मरेगी सै लखन रहे तो। अर बात सुन ले, तेरा घर तै निकलना बारणा बंद सै। पानी टेक देगी। या ना मरेगी ना, आजकल तन्नै बेरा ना, इसी इसी औलाद है, सब कुणबे नै कटवा दे हैं, बुला के ना यारां नै। जा भीतर। आज ताईं तो इसा काम करया ए कोनी माँ मन्नै। हाँ। जिसे तू बोल बोल बात देखा, और तू हमने सारे नै सूते नै कटवा दे। इस घर की दहलीज पार नहीं होनी चाहिए, अर जो होगी ना, तो कांडी मैं करूंगा, और मन्नै बेरा कोनी किसे का। अर विक्की, किमे भी लेणा हो ना, बाहर भीतर तो तू ले आवेगा। या छोरी बाहर नहीं जाणी चाहिए आज तक गए। भाई, ये बात थोड़ी बैठ के आराम तै अर फेर कर ल्यो। भीतां कै भी कान होया करै सैं, अर लोग सुणेंगे ना, तो तम तो थोड़ी उड़ाओगे, अर वो सारा गाम आग की तरह फैला देंगे। या बात तो तू सही कहवै सै बाला। बैठ के ना आराम तै अर भीतर नै हो ल्यो। क्यूकर जोर जोर की तम बोलण लाग रहे सो, कोई आंधा जांधा सुणेगा, वो साची है न्यू पका देंगे। छोरी ना जागी तो चली जाएगी पांठा की। हाँ ठीक है, चिंता ना करो, पूरा ध्यान रखांगे हम। ठीक सै, कर लो काम। अर जो बात कही ना, उस पर ध्यान दे लियो। ठीक सै ना? ठीक है। हाँ, कदे न्यू कंधी दिखा के मेरे स्याणा गलती होगी, मेरे याद को रही। आजा। और तू? बताओगी के बात होई है? भाभी, बस भाई नै लास्ट की बात सुण के अर मेरै आके मारण लाग गया। अर मैं कहती रही कि मेरी फ्रेंड का फोन था, वा तो किमे अपणी ए बतावै थी। तेरी फ्रेंड का फोन था तो तन्नै कुछ इसा बोल्या होगा जिस तेरे भाई नै गलत सक गया हो। अर देख, भाभी न्यू कहा करै, एक नणंद बाद में समझै, पहला वा उसनै अपणी फ्रेंड समझै। तो मैं तन्नै अपणी छोटी बाहण, अपणी फ्रेंड समझ के तन्नै या पूछूं हूँ, अगर किसे गलत रास्ते पर तू चाल रही है तो मन्नै बता सकै है। काल नै अगर घर क्यां नै किसे में बेरा लाग गया ना, तो तन्नै बेरा है तेरे भाई का भी अर बाबू का भी। भाभी, इसी कोई भी बात कोन्या। जब मेरे पे भरोसा है ना, तो या बात मान ले। ये तो मेरी सुणते कोन्या, कम तै कम तू तो सुण। लाडो, मन्नै भरोसा है, जब मैं उरे लेके आई हूँ तन्नै, अर जब मैं ये बात पूछण लाग रही हूँ कि नैना, अगर कोई है, किसे नै तू पसंद करती हो, देख, ब्याहणी थ्याणी है, छोरी सवासण होए पीछे सब नै न्यू डर हो जाया करै, कदे म्हारी बेटी किते गलत राह पे ना चाल पड़ै। अर या सोच इन माँ बाप की भी है। तो वे जब न्यू चाहवैं हैं अक म्हारी बेटी गलत ना चालै, अर गलत चालती भी दिखै तो उसनै टोकांगे, बस या बात है। जब तेरे मन में है कोई बात, है कोई पसंद, तो तू देख, मन्नै बता सकै। मैं किसे आगै कोनी जिक्रा करूँ, तेरे भाई आगै भी कोनी करूँ, कसम तै। भाभी, मन्नै कोई पसंद कोन्या, अर ना मैं किसे तै बात करती। तम क्यों ना मानते मेरी बात? माँ नै भी न्यू ए करै, एक माँ ही तो है बेटी की जो सारी सुणै, पर ना, मन्नै तो पहले मेरे ती गलत समझ लिया। अच्छा, रोवै मत, एक तो रोणा बंद कर, ठीक है? और कोई बात कोनी, कॉलेज की तेरी ऊँ भी छुट्टी आज नहीं तो महीने पीछे ऊँ भी यो पूरा ही होणा है, फिर बंद करेगी। तो इसतै अच्छा ठीक है, बाबू ने जो फैसला लिया है उसने मान ले। मन्नै तो थारा ही फैसला स्टार्टिंग तै मान राख्या। मन्नै तो आज ताईं अपनी चलाई है ना भाभी। कोई ना, इब बाबू नै कह दी घर नै रहणा, घर नै रह लूंगी। तू रोवण क्यों लाग रही है? माँ बाप हैं वे, कह दिया करै, अर उनका फर्ज है तेरे ते समझाणा, न्यू दिल पे ना लिया करै। जब तू अपणी जगह पे सही है, तो क्यों आंसू बहावै है? बता। मन्ने तो दुख बस इस बात का है, ना तो भाई ने सुणी, ना माँ ने सुणी। कोई बात कोनी। ना बाबू ने। देख, गलतफहमी बेरा कोनी किसकै हो जा। इब के बात होई है, के नहीं, देख, मन्ने पूरी बात का ना बेरा। इब माहौल वो इसा था अक जिसमें सारे एकदम तै न्यू भड़क गे तेरे ऊपर। बुरा तो मन्ने भी लाग्गै है अक जवान बेटी पर माँ न्यू हाथ ठा दे है। मन्ने भी पसंद कोनी यो रवैया तो, पर के करूँ, मैं तो इस घर की बहू हूँ ना, बीच में बोल भी ना सकती किसे तै। और रही तेरे भाई की बात, तो उसने तो मैं समझा दूंगी, आखिर में भाण है तू उसकी। कोई ना भाभी। आज लड़े है तेरी गेला, घुल ले है, बात बात पर जिद कर ले है, चट्टू पट्टी हो ले है, मारपीट हो जा, लेकिन जिस दिन इस घर ते तेरी डोली जावेगी ना, सब तै ज्यादा वो तन्ने याद करेगा। अक हाँ, इब मैं किसकी गेला तो लड़ूं, किसकै चट्टा पट्टी करूं, किसकी गेला बहसबाजी करूं। भाभी, मैं न्यू ना कहती कि भाई मेरे खातर किमे गलत करे या मेरे खातर बुरा सोचे, पर उसकी भाण हूँ, बिन कुछ सोचे समझे न्यू हाथ ठाया करे के? अर भाभी, एक बात और, मैं इंसान कोनी के? एक दफा जब जानवर पे भी गलती हो जाए ना, तो उसने भी धमका के माफ कर दिया करे, पर मन्ने तो कोई गलती ही ना करी, फिर भी इतनी सुणनी पड़ी। कोई बात कोनी, तेरे भाई का तो भी 2-3 दिन तक दिमाग खराब रहवे, अर कह्या करे ना, कित्ते का छो, कित्ते जाके उतर जा, बस मौका मिलना चाहिए छो ने तो। वो ही तेरी गेला होया है, बुरा मत माने, उसने मैं समझा दूंगी। तू न्यू ना उदास मत बैठे, ठीक है? यो मुंह धो ले एक बार तो, चाय बना दूं। अर रोए पीछे तेरे सिर में दर्द होया करे। पागल। मुंह धो ले, मैं चाय बना के ल्याऊं, ठीक है? ठीक है भाभी। इसी भाभी भगवान सब ने देओ, जो अपनी ननद ने इतनी समझे है। चीजां ने ना न्यू गेर देंगे, न्यू नी संगवा भी देवें। जो एक बार जित गेर दिया, उड़े पड़्या रह से। ठा के कम ते कम भीतर ते धर देवें। सुना है कि? तू मैं जात सी दे जा है। के कह था? सारियां छो में ना आकर को राजू बोल पड़्या। किसे टाइम तो माणस करनी हो, अक घरां धणी आया से। मन्ने भी को छो माई बतावे से ना, ते फेर तो राम का नाम में से। चलो, मन्ने को के कर दी? क्यों मैं ना ऊपर माड़े से गेहूं सुखा के आई थी। अच्छा, पीसणा करेगी? हाँ, मैं कहा पिसवा दूँ, धो के न सुखाए थे वे। ना, ठीक से, पीसणा तो कर लिए। मन्ने होता डांगर कसाई या कुत्ता गड़े हैं, कौन सा प्लाट का चक्कर क्यों नहीं मार गया? कम से कम छोरे ने कह दे। ये ना करें, ये तो काले का तन्ने चाप रखे हर का मन ने, हम नहीं करना से। ये तो भाई बतख साहब बन रहे हैं। कोई बात। इन्हें तो बांस आवा गोबर में ते दूध पी ले ये गट गटे। अरे कोई बात कोनी, छो में कोनी आया करे, प्यार प्रेम तो काम चल्या करे। अब की बार या भैंस ब्याई और मन्ने ही गिरांद काटी, फिर बताऊंगी इनने। सारी जिम्मेवारी मेरी है। न्यूं तो कह दो हो, छोरी पे ध्यान को ना देती, मैं एकली के के करूं? वाली बात भी ठीक से। और मैंने सोचूं भगवान तो प्रार्थना करा कि इज्जत अपने घरा चली जा, यही चाहवा हाँ। बस यही मैं सोचूं हूँ, काम के से भाई बात से डांगर ढोर यो फिर भी होता रहेगा। फिर इसा माड़ा माड़ा मन क्यों कर रही है? टेम पर सारे काम हो जाएंगे, चिंता करन ते किमे ना होया करे है बावली। जब जवान बेटी घर में हो ना, तो चिंता अपने आप हो जाया करे, और चिंता तो उसे दिन हो जा से जिस दिन बेटी पैदा हुआ है। या बात भी ठीक है, बुढ़ले का है, तुझे सैनी बेटी है तो घर फोटो भी कौन सुहावे ना। मन लगता ही है, पर वो हाथ जोड़ा सा, राजी खुशी अपने घर बार की हो जाओ। अच्छा, मैंने बता, बाला कोनी कर? बाला तो एक बार न्यून जा रही है अपने बड़े भाई कन्या। ओ सच, मेरे तो ध्यान नहीं, करे भूल लाग गई थी। चलो कोई बात ना, वो आ जाएगी, इतना दोनों हाथ की चाय घूंट बना ले, पी लेंगे। ठीक से। कौन जी करदा? ना बनाऊं हूँ ना, मेरे तो हाथां में आटन पड़ गए, देखन दिल सी होगी। देखिए। अरे ओ, छोड़ इस बात ने। सच मेरे तो चौधरी वाली बात ध्यान में आगी। न्यू बता, किमे लहंगा लुगड़ी का नाप सूप होंदा हो, दे देंदे। ठीक सै, करवा देंगे यो काम भी। कै तै लत्ता कपड़ा लेण जाएंगे, उड़े नाप दिया जागा, अर ना तो एक बार टेलरनी कै खंदा के ना उड़े दे देंगे। बढ़िया है, आजकल तो ये व्हाट्सएप चल रहे हैं, और टेलरनी पे लिखवा के पर्ची और व्हाट्सएप कर दियो, ले नाप पहुंच जाएगा। वे न्यू खामखा दुखी हो रहे हैं, अपना उड़ा सिमा समू लेंगे। ये ब्याह में तो जो लहंगा होगा वो के मामा ल्यावेंगे। मैं बताऊं? तू न्यू बात लगा रही है, चाय बना के ल्याऊं सूं मैं, तेरी बात खत्म ना हो। बना ले चाय घूंट साइड देसी। ले मैं खेत में जाएगा हमारे पास। हाय निशा। हाँ बुआ। बेटी, काम तो तन्ने भी घणा ए हो जा सै। घर में कितने आदमी सैं, वाहे बात हो जा सै। कदे उसके लत्ते धोने, कदे उसकी रोटी बनानी, कदे उसकी बनानी। पहले जमाने बढ़िया थे, सबेरे रोट पो लिया करदे माटी आले चूल्हे पे, अर थै बना के ढक्की धर देंदे, अर खाई जांदे आंदा वही। आए बुआ, पहलड़े जमाने में भी तो कुणबा पूरा रहा करता। अर रही बात काम की, बहू होगी तो काम तो मन्ने ही करना है, कोई बाहर आला तो आवे कोनी। ए बेटी, बात तो ठीक सै, पहले काम में बरकत न्यू थी, सवेरे बारी काढ लेंदी, खेत खेतां का काम करे आंदी लुगाई, हैं, उन्हें इतना टेम कड़े होया करता। अक इब तो के सै, गैस चलाऊंगी, तन्ने खा ली, ले वो आओगा जी, फिर और सेक दूंगी। लुगाइयां का काम ध्यान तै ना बनदा। अर पहले काम भी कितना था, देख, म्हारा ही तो लगा ले, म्हारी माँ चार चार पाँच पाँच भैंस रख्या करदी, जो घर तो ही बनाया सै, पर नीचे डांगर बंध्या करदे चार चार पाँच पाँच, तड़के 3 बजे उठ्या करदी, चून पीसदी हाथ तै, हैं, रोटी पोण खातर तो, अर फिर जाड्या में बाजरे का भी पीसदी। हाथ तै चाकी वा पत्थर आली तै? हाँ, हाथ आली तै। अर अच्छा। ये तो सब किन फेंक फाक दिया ठा किन ने। अर देखे बेटी, फिर घर का करकी, डांगरां का करकी, सानी सुनी काढ की, डांगरां नुआ की, फिर खेत में जांदी। पूरा फिर घास के भरोटे ल्यांदी, दो दो, दो दो चक्कर मारया करदी, न्यू बाट देख्या करदी, किसे का रेडू मिल जा ना, तो एक भरोटी उसमें गेर दूं, एक सिर पर ले चालूं। या बात तो बुआ सही कहवै सै, इब आलियां में वा हिम्मत कोनी रह रही। पहले तो गंडासे पे पूरी की पूरी पूली काट्या करते, इब कोई 11 ही काट के दिखा दो। बाजरे की पूली मिला मिला के हरे घास में अर जिब काट्या करदे, our new कर कर की काटदे ना, सारा शरीर की तो वर्जिश होया करदी, कसरत होया करदा। भरोटे ल्यांदे तो अर कती निरोगी काया रहा करदी, बीमार कोनी होंदे। जब्बे तो बुआ तेरी देही इब ती ठीक सै, हारी बीमारी कोनी लाग रही। सही कह सै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, तमने तड़के देख्या तो सही, काल के होया था। थम अपने बेटे ने समझा दो ना थोड़ा सा, बराबर की भाण हो रही है। बेटी, समझाऊं तो घणा ए सूं, our new कहा करे, स्याणा बालक के ऊपर हाथ ठाणा बड़ा मुश्किल काम हो सै। जा हाथ ठा भी दे के रखी में सोच जा, फिर के बनाई? आजकल गोली खा ले, फांसी खा ले, कोई बोल उठे सै बालक। तो मैं वाए तो कहूँ हूँ, अर ऊपरली छात होगी, सब ने सुनाई देवे, जो थोड़ा भी तेज बोल जा तो। अर कल तो तमाशा ही कितना हो रहा था। मैं तो बल्कि न्यू कहूँ थी, भाई, देख की इसका रिश्ता अर ब्याह द्यो। इब तमने न्यूए लागण लग गया तो। पर या बात सै बेटी, न्यू कहा करदे स्याणे माणस, स्याणा बालक होया पाछे शक तो माँ बाप ने करे लेणा चाहिए, हैं, ताकि वो सीधा सीधा चाली जा। ये बातां का बेरा कोनी आपां ने। बातां का के, तेरे भी दिमाग में तो उतर रही सै, वो कर तो राख्या है रिश्ता। ए, ठीक सै। कै जमा करवाओगी? रिश्ता कोनी, न्यू कहूँ थी, पीले हाथ कर दे तो ठीक सै। बेबे, बूढ़ा दिमाग हो गया, सठी आएगी मैं तो। कह्या करै ना, होगी 60 की सठी आएगी। हाँ, भी बालकां जिसा दिमाग हो जा सै। और आज तो न्यू काम कर ले, थोड़ा दलिया बना लिए सांझ का मेरी खातर तो, इन खातर बना दिए तू रोट। बना दूंगी, फिर के बात होगी? तू मन्ने बता दिया कर, तन्ने के खाणा है। मैं तो माड़ा घी घाल के ना, अर दलिया खा लूंगी। अर तू भी खा के देखिए, दलिया अर घी, अर पाछे घाल ले थोड़ा सा दूध, अर डट देसी पेट भर जा। सही कहवै है। फिर इब है ना, मन्ने तो इस बात की चिंता रहवै है, जै काल नै किमे ऊक चूक होगी घर में, खामखाई छोरी का नाम आ जाएगा। बेटी, देख, किमे न किमे बात तो सै, नैना में भी पाणी मरै सै। क्यों? फिर मन्ने किमे तो फूट की बालक बतावै, मन्ने सारी ढाल पूछ के देख ली। बुआ, मन्ने भी पूछ ली, धोरै बैठ के नै, मका देख, भाभी ना समझे मन्ने। अक ले भाई भाभी है, कदे भाई तै बता दे या माँ तै बता दे, अपणी दोस्त समझ अर सहेली तै जुकर बताया करे ना बात खुल के नै, न्यू बता दे, मैं किसे तै ना बताऊं। पर उसकी तो एक ए बात है, भाभी कोई कोनी, कोई हो तो मैं बताऊं। अर मेरी फ्रेंड का फोन आ रहा था। कोई छो छो में यो टिंगर इसका मार देगा आलो थरिया, मर जाएगी, इसका जी लिकड़ जाएगा। क्यों? किमे बात सै उसने बता बतू के फायरी करे, और वाहे बात है तो किमे न किमे राह भी घाल द्यां। तो राह क्यां का घालोगे, जब अगली ने खुल के बता तो दी, सुणन ते भी तो तैयार हो हैं। कोई सा सुण के भी तो राजी कोनी। और बाबू का तो तमने बेरा ही है। भायली हो उसका, किमे बतांदी हो या, पाड़ ले ने बेरा। ए, दूध धर रखा बुआ, आटा सड़ देसी। भाई, 10 एक मिनट का टाइम दे, मैं आऊँ हूँ। अरे कोई ना, 10 एक मिनट की बात है, मैं आऊँ हूँ, डट जा। चल ठीक सै, मैं करूँ हूँ भाई फोन तेरे धोरै। हाँ, हाँ, मैं उड़ै आके तेरे धोरै मिस कॉल मारूँ हूँ और तू गाल में आ जाइए। ठीक सै। भाई विक्की, घणी वार लगा दी यार तन्ने। भाई, के करूँ यार, तन्ने बेरा है, काम भी जरूरी होगा है। और तेरे तै स्पेशल कह दी, मैं आऊँगा। ऐसा के जरूरी काम हो गया तन्ने एकदम फोन करे, वो बता पहले तो। भाई, जरूरी एक काम है, और कहते होए ना डर लग रहा है। डर लग रहा है? भाई, तो यार मुँह तै तो बोल, दिक्कत के है? तेरा भाई खड़ा है। वो तो भाई मन्ने बेरा है, जिद भी प्रॉब्लम आई ना मेरे पे, तू खड़े पाया है। फिर भाई, प्रॉब्लम आज तेरे पे है। मेरे पे प्रॉब्लम है? क्यों भाई, जलेबी की ढाल गोल गोल बात घुमावै है, सीधा सीधा बता बात के है? देख भाई, तन्ने भी बेरा है, तेरे परिवार ने मैं अपना परिवार समझूं। समझूं के सै, तेरा परिवार, हाँ। मेरा परिवार एक। तो नू ना समझिए भाई, आ क्यों स्वाद ले है, नू कह है। मन्ने आज तक तेरे ते इस बारे में कोई बात नहीं कही। प्रमोद भाई, तू बात के है वा बता मन्ने यार, सीधी सीधी बोल यार। इसमें शर्माना डरना के है यार, तू भाई है मेरा यार। सीधी सीधी कहूँ? हाँ। बेबे जा रही थी पार्लर में। हाँ, जा रही थी। अरे भाई, मन्ने घणी दूर ते ही देखी वा, फोन कान का लग रहा था भाई, बाकी तू समझा है। अरे भाई चल, किसे का सहेली का फोन आ रहा है तो अपना घर बैठ के कर लो, या किसे का ऊँ फोन आ रहा है तो थोड़ी बहुत देर बात होया करे यार, इतनी देर थोड़ी। देख भाई, मैं तो ना अपनी बहन समझू हूँ और तन्ने अपना भाई समझू हूँ, यही ते बता रहा हूँ, बाकी मन्ने के है। एक बात बताऊं तन्ने, तू मेरा दोस्त है, इस मारी मैं चुपचाप या बात सुनने लग रहा हूँ। जे तेरी जगह और कोई होता ना, तो बोलने तै पहले उसका मुंह तोड़ देता। भाई, जिदे तो मैं कहते हुए डरूं था तेरे तै। अर देख भाई, मन्ने भी बेरा है, बात करण के अंदाज ते बेरा लग जा है, अक यू किस गेल बात करे है। मतलब के है तेरा? तू कहना के चाहो भाई? जो भी कहना है साफ साफ कह दे। भाई, साफ साफ मन्ने तेरे ते बता भी दी, अर फिर सुन ले। वा मन्ने फोन पे नू कहते सुनी है, अक मैं तेरे ते सच्चा प्यार करूँ। ए भाई देख, मन्ने तो तेरे ते साफ साफ बात बता दी, अर नू कह करा भाई, समझदार है यार तू। विक्की। कि ध्यान लगा के क्यूकर पूछे सै? बुआ, मैं तो बस नुए पूछूं थी। हाँ, जा भाई। कित तै आया? गया था बुआ के काम। नू बता, ब्यूटी पार्लर में गई थी? हाँ, गई थी। कितनी देर रही थी? सूट गेर के उल्टी आ गई थी। एक बात पूछूं तेरे ते? देख, तन्ने नू बेरा है, गाम में बाप की बढ़िया इज्जत है। आज बाबू जब लिकड़ा है ना, तो सारे नू कह हैं कि भाई देख, वो आण लाग रहा है, राम राम करे हैं, पंचायत में बिठावे हैं, बाबू सबके फैसले करवावे हैं। मैं तेरे ते सिर्फ इतना कहना चाहूँगा, अगर तेरे मन में किमे चाल रहा है, अगर तन्ने कोई और पसंद है, तो हमने इब्बे साफ साफ बता दे। भाई, मन्ने कोई भी पसंद कोनी। देख ले फिर भी, क्योंकि बेरा बुआ, कोई भी भाई या कोई भी माँ बाप बैठ के ना कदे छोरी तै नू कोनी पूछे कि तन्ने कोई छोरा पसंद है के। मैं फिर भी इसकी खुशी खातर पूछण लाग रहा हूँ कि अगर तन्ने कोई पसंद है तो तू मन्ने बता दे, मैं चाहे माँ बाप ने किसे ढाल मनाऊं, मैं अपना मना लूंगा और तेरा ब्याह करवा दूंगा। भाई, इसी कोई बात होती ना तो मैं पहले ही बता। छोरा। फिर झूठ। बेटी। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। इतनी प्यार तै पूछण लाग रहा है, तो तू क्यों बता क्यों ना देंदी? कद तक सहन करूंगा बुआ मैं ये झूठ? कद तक सहन करूं? दुनिया कहण लागी मन्नै आके। मेरे दोस्त मन्नै फोन कर करके बुलावैं घर नै, वे कहैं कि भाई बेबे नै संभाल, बेबे एक एक घंटा फोन पर बतलाती जा है। क्या हो गया रे? इब के घर घाल दिया इसने? घर तो घाल लेगी माँ, कोनी मान्या। मन्नै प्यार तै पूछ ली इसतै, मैं बता दिया कर किमे बात है तो। तन्नै कोई और देख राख्या हो तो बता, तेरा परथा रचवा दूंगा उसके गैल। पर ना, या कोनी मानै, ना बतावै कदे सच। छोरी, हाँ, ये ए? रोज घर में खोड़िए होण लाग रे। के चाहवै सै तू? एक दो की अर्थी ठुवाओगे इस घर तै जब मानेगी। गलत के करा मन्नै उससे? के है? उसतै किसतै? के बोला थी? ये मुंह फोड़ ले क्यूकर। अरे नू कह, गलत के करा मन्नै, उसतै बात करूँ थी जिसतै प्यार करूँ, नू बोलना चाहवै थी या, मेरे तै बूझ ले। लेकिन नाम कोनी बतांदी उसका, नाम बता दे मन्नै, परथा रचवा देंगे तेरा, रांद काढ देंगे घर तै, ठा देंगे घर तै। बता दे बेटी। भाई, बस मैं इतना कहना चाहूँ, मैं ऐसा कोई भी काम ना करूँ जिससे थारी नाड़ नीचे हो। तो छोड़ भी कोनी राखी कसर तन्नै, कसर छोड़ राखी है के? स्पेशल फोन आया माँ मेरे धोरै प्रमोद का, तन्नै बेरा नै आज तक कदे उसनै इसती भाण के अलावा किमे शब्द कोनी बोल्या। अर आज बेरा के कही है, बोला भाई तेरी भाण बाद में, पहले मेरी भाण है। पर जो वो मन्नै देखे ना इतनी दूर तक उसके चोचले, किस तरह बात करती जावै थी वा। ते दुनिया नुए थूक बिलोवै सै के, किमे न किमे अच्छा है। या दुनिया शीशा है, जो तू लकोवै सै ना, वो सबनै दिखै सै। गलत के करे हमने? जो कुछ करे उसके। हाँ, तन्नै दुनियादारी देखी, तन्नै तेरी बेटी देखी के? कदे उसके भीतर में जाणने की कोशिश करी के चाल रहा है? पर ना, तन्नै सिर्फ दुनियादारी की पड़ी है, तन्नै तो तेरी बेटी कदे पूछी ए कोन्या। अच्छा, तेरे तै बूझ के ना फैसले लेवांगे हम। तू बणगी दादी घर की। हाँ, हाँ, पूछ ले माँ, पूछ ले, सही है, ये कार्ड कूड छपवा दे, बूझ ले, नाम बूझ ले। नू कहा करे, माँ अपनी बेटी की सहेली होया करे, पर तू कदे ना बनी। तेरी सहेली होण तै पहले मैं ना, मैं इस घर की बहू भी सूं। अरे माँ, ये बड़ रही दूसरी बातां में, सहेली होया करे, वो बड़ा दोस्त बना ले माँ नै, तेरे गैल ले जाया कर, माँ पार्लर में बैठ जाएगी उठै, तू बात कर लिया कर फिर जाके। के बात? कॉलेज दिया छुड़वा, इब इन्नै पार्लर का बहाना पाया है। अरे तो लत्ते कपड़े सिमवाण चली गई थी, मन्नै भी बात करी तो थी। पार्लर में कौन से लत्ते सिमे हैं? मैं नहीं, इसको पहले तो इसनै परसा दूंगा मैं, इस पे कोनी टिका तो या बहुत दादी बना आके बीच में। अरे जब ठीक कहवै सै। फिर अनपढ़ आली बात करण लाग रहे थम, पार्लर में ये तेरी बुआ बात करे थी किसे तै फोन पे, बेरा तो नहीं बे। लगावांगा ऊपर तै नीचे टीका। छोरी, के करवा के छोड़ेगी इस घर में? न्यू तो बता दे, अक सारे जहर खा ल्यां। खसमां चाहिए ना, वो हम टोह के दे देंगे। अक अपनी मर्जी का जरूरी सै। दे राख्या रे, रिश्ता कराण लाख्या रे, और के करोगे इबे? और किस तरह मिलेगा वो? ना डट्या जाता। कदे उठै जाके भी थुकवावै, हम ब्याह कर दिया जब। रिश्तेदारां नै बेरा पाट जाएगा तो वो रिश्ता रख लेंगे, वो तोड़ देंगे, फिर कित्ते के ना रहोगे। पर बुआ, मैं गलत के थी, नू तो बता दो। ना, ना। तो सही कड़ै सै, नू तो बता दे, अक कड़ै सही सै। मेरे तो माँ समझ तै बाहर हो रहा सारा। बाबू नै आ जाण दे, मैं बाबू नै कह दूंगा, बाबू नै समझा ले भाई रे, टिका ले इसनै, क्यों मेरी जिंदगी खराब करने पे तुल रहे हो तम? पंचायत में नाम ना कटवाइए। ए माँ, ठीक सै। कम तै कम थम तो सोच समझ के बोल लिया करो। थारा बेटा खड़ा है, थारा उसके आगे थम के बोलण लाग रहे हो? के बोलां सां? ये खसम, बुआ समझाओ ना थम मैं। बेबे, सारी गलती टींगरी की सै। तो नू तो देख ले कौन खड़्या है अर कौन ना खड़्या है। तन्नै जित जाणा वो था। सुण के आ सकदे। कम तै कम अपनी भाभी नै लेके गड़ जांदी, हैं? अक एकली चौधरण बण रही सै। माँ, इब थम भाभी नै गेल भेजणिया होगे। पहले मैं एकली ना जाया करती, पर ना, थारे दिमाग में कीड़ा पड़ जाए, जो थमनै मेरे पे भरोसा कोनी। तन्नै करया यो काम है ना, हमनै तेरे ऊपर सारा भरोसा था। मन्नै कुछ ना करा। हे भगवान, सिर दुखण लाग जा सै। या रामायण घर में चालै सै 24 घंटे। किमे फूटै ना तो फूट जा ना, जहर जहर खा ले ना, फांसी लटक जा, दुनिया मर रहा सै। अर तू इसनै के कह सै? सारी गलती छोरी की कोन्या, इसमें तेरी भी गलती सै। अपनी बेटी कै गैल बैठ के सौ बतलावै, पर ना, संस्कार तो तन्नै कूट कूट भर राखे सै ना। बेटी में माँ के संस्कार होया करै सै, अर तन्नै तो इतना लखण सै कोन्या। अक मेरी जवान बेटी होई सै, इसके धोरै बैठ के बतलाऊं, इसकी पूछूं, दुख की, सुख की, पढ़ाई की, लिखाई की, अर कोई काम धंधा सिखाण की, पर ना, तेरे आले संस्कार सारे इसके मां भर गए। हाँ। सारा खोट इस छोरी का कोनी। जै ना घणी राजी बोलूं, तै न्यू कह दियो सर पे बिठा राखी सै, इतना कम काम ना करवामती। अरे एक माँ सै ना, अपनी बेटी की सब तै बड्डी गुरु हो सै, समझ गई? अर छोरे कै आगे के के बोलण लाग रही थी, ठीक है सै बहू। तो छो मैं और के कहूँ? थम शांत हो जाओ ना, क्यों खामखा बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो? बता दे नैना, के बात है, क्यों कलेश करवा राख्या है? ना, नैना बतावे नहीं, अर घर का यो कलेश मिटा नहीं, कुआं में पड़ जा सारे भाठे बांध बांध की। है क्यों बिरान कर राख्या कुणबा? दो आंगल की टींगरी सै। संभाल ले ना। माँ, मैं मेरा काम करूँ हूँ, घर के नरे काम हो जा हैं। चल। इसने भी सिखा दो कोई काम है, लखन घर का दे दो। हे भगवान, कही थी ना, कह दे सै, बोले बेटियां का कोई दुख कोनी, बेटी तो भगवान उन घर में दे सै, भागवान घर में। अर जिब इसी चंडाल बेटी हो जा है ना, वो घर के की नाक कटवा दे। जी वो माँ बाप न्यू कहा करें, हे भगवान, इसी बेटी तो किसे ने भी ना दिए। बाबू, इब पानी जमा सिर के ऊपर तो जा लिया है, बहुत सहन कर लिया, इब सहन कोनी हो, किमे न किमे करना पड़ेगा। मन्ने थारे तै न्यू कहा था अक या छोरी घर तै बाहर नहीं लिकड़नी चाहिए। थारे बुआ संभाल तो बनी कोनी ना। बाबू, मैं कौन हूँ भेजण आला? माँ ने भेजी है, माँ तै कहो या बात। तो तेरी माँ भी ध्यान राख सके है। एक दिन कह दी थी ना, अर उन तो वा बड़ी राजी होके कहवै थी, अक मैं संभालूंगी, तू चिंता ना करे। मेरे एक बात कोनी समझ में आ रही, जब मैंने उस तै सारी चीज कह दी कि तन्ने अगर किते ब्याह करना है तो हमने नू बता दे, किमे और बात है तो नू बता दे, ना तो मुंह तै किमे बोल लिकड़ रहा उसका, ना कुछ। आदमी ने कम से कम बेरा तो होना चाहिए के बात हो रही है। वा कोनी बोल रहा है, आपां ने बोलना पड़ेगा। हाँ, आप और जिस दिन आप बोलांगे ना, उस दिन उसने बेरा कोनी क्या होगा। हाँ, मैं तन्ने एक बात कहूँ, अक आज का दिन निकल जाण दे, तड़के सवेरे पहले इसने विदा कर दूंगा मैं। नू एकदम किस तरह कर दोगे बाबू? न्यू करना पड़ेगा। इब तन्ने कही थी ना, अक पानी सिर तै ऊपर जा लिया। बेटा, मैं सारी बात बर्दाश्त कर सकूँ हूँ, बेइज्जती नहीं। बाबू, ये चीज तुम भी समझदार हो, जल्दबाजी में कोनी होया करे। रिश्तेदारी का काम है, काल ने उठे जाके किमे ऊंच नीच होगी, फिर उठे तै पैर ठा लिया, फिर के करांगे? उड़ै तो ऊंच नीच होगी जब होगी, और जो उरै होगी तो और कितने जोगे को रवांगे। तो बाबू, एट ए टाइम उन्हें के कहोगे इब कि मैं नुए भेजू चुन्नी उड़ा के? वो मेरा काम सै, के कहना अर के नहीं, मैं आप सोचूंगा। बाबू, विशी, अंदर जाओ, जाओ, माँ जी के पास जाओ। ठीक है ना? और तेरे तै जितना कहा गया ना, उतना ही काम कर तू बस। बाबू। फालतू बात पर ध्यान ना दे। फालतू की बात कोनी, तम सोच तो लो थोड़ा बहुत। नू एकदम उन तै कोनी कही जा ये बात, किस तरह बाबू, मन्ने भी शर्म आओगी। गाम में के कहूँगा, हमको बुझेगा तो कि भाण का एकदम रातों रात किस तरह ब्याह कर दिया। तन्ने न्यू कहना है, अक मेरे घर में जो फैसले ले है ना, मेरा बाप ले है, मन्ने कोनी बेरा। अर तेरे तै कोए बुझे तो मेरा नाम ले दिए, मेरा बाबू तै बात कर लो बस। बेटा समझा करे हैं, टेम घड़ी होया करे है। अरे इब अपणे धोरै इतना टेम कोनी। मेरा ऑफिस भी है बाबू, वे भी आवें जावें मेरे धोरै, उनके ब्याह में जा रहा हूँ मैं, उनकी बाहण बेटियां का तो तू के चाहवे है? अगाड़ा जलूस लिकड़ जा। जलूस क्यों काढो बाबू? ये तो वाए बात सै, घणी गई थोड़ी रही, 10-12 दिन की बात सै, फिर हो जाएगा परथा। यो टेम इसा आ रहा है कि एक एक दिन पल पल भारी हो रही है। देख ले बाबू, मेरे तो समझ तै बाहर है, किमे करना होगा कर ले। तन्ने समझने की जरूरत कोनी, मैं बैठा हूँ, ठीक है? सारा काम आप साम लूंगा। और तू एक काम करिए, सुनार के जाइए। ठीक। हाँ, और जाइए कि चले ही जा। अब ले आऊंगा वहाँ से। हाँ, घणा लेट में के फायदा। जो कुछ करना है, सोच समझ के करना है। या तो बालक सै, किमे भी कर देगी, लोगां ने जवाब तो तड़के मैं दूंगा। अरे छोरा का बेरा कोनी, छो छो मन्ने के हमारे करे थी। विक्की जी। आप? हाँ। बताई भी कोनी आपने, फोन भी कोनी करया। कम तै कम मेरे तै तो बता देती कि बटेऊ आण लाग रहा है। वो मन्ने मना करया था इसकी, कि बताइए ना। वो परेशान कर, मैं जरा। ठीक हो? न्यू। आप? राम राम। राम राम तो ठीक है, न्यू क्यूकर? बेटा, इब तो फोन फान चाल रहे सै। किमे बाबू, मेरे कोनी समझ में आ रही के बात सै, न्यू कह मन्ने मना करया था बताण खातर कि बताइयो ना। मना? ये थारा घर है, तम या बात किस तरह होगी, मन्ने मना करया था बताण खातर? देखो, मन्ने ही बेरा है, और न्यू कहा करें, बोले, ब्याह तै पहला जाया नहीं करते किसी के घर, लेकिन किसी बात पर जिद हो गई थी म्हारी, और मन्ने इस तै वचन लिए थे कि बिना बताए तू करवा चौथ का व्रत करिए, अर इसने फिर वचन लिया था कि बिना बताए तन्नै आणा पड़ेगा। बेटा, ये अच्छे घरां के संस्कार तो कोन्या, रिश्ता होए पाछे तो पर तू भी रख सके है जो छोरी। अर फिर यो किसा वचन है अक बिना बताए? जब रिश्ता कर राख्या है तो कम तै कम हमने बता तो देंदे, हम इस छोरी ने बेरा के के कहवां थे। अर बेटी, तू भी तो बता सके थी। कहो थे मतलब? हाँ। बाबू, नैना, फोन पे किससे बात करा करती तू? इनते। मतलब कहवां थे, उसका क्या मतलब? बेटा, घर में हर रोज कलेश रहा सै, सिर्फ इसे बात पे अक नैना तै बार बार धमका के, मार के, पीट के या बात पूछी जाया करदी अक न्यू बता, तू किससे बात करे सै? अर इसका कॉलेज तक छुटवा दिया गया था, पर इसने या बात बताई नहीं। नैना, अर तन्नै आज लग मेरे तै या बात बताई भी नहीं कि घर में के चाल रहा है। मन्नै बस इतना ए तो कहा था कि घर क्यां ने किसी ने बेरा नहीं पड़ना चाहिए कि आप दोनों बात करां हां। उसकी वजह तै किसी का दिल में ठेस पहुंच जा, मैं इसा कोन्या चाहूँ था बस। तो कित बेरा लाग गया किसे ने? बेरा तो न्यू लाग गया कि या किसे तै बात करे है और पूरे घर ने सिर पर उठा रहे हैं पूरे। मैं माफी चाहूँगा, देखो जी, मेरी वजह तै इतना सब कुछ इसने सहना पड़या और आपका दिल पर भी जो बीती है, मैं समझ सकूँ हूँ। मेरी गलती माफी के लायक तो है नहीं, लेकिन फिर भी थारा बालक सूं, छोटा समझ के माफ कर दियो। कहा करां, बड्डे तो माफ खातर बने हुए हैं। बेटा, या गलत बात कोन्या अक तम आपस में बात करो थे, क्यों थारा रिश्ता कर राख्या था, पर कम तै कम हमने तो न्यू बेरा होना चाहिए अक तम आपस में बात करो सो। म्हारी ओड़ तै तो, म्हारा तो दिमाग में शक का कीड़ा इतना पैदा हो गया था अक हम इसने मार भी सकां थे। बेटा, जिसका बालक जवान हो जा ना, वो माँ बाप की नींद खत्म हो जा है। अर बेटा, मन्नै बेरा है, यो छोरा मन्नै क्यूकर डांट्या है, हो सकै इस छोरी ने यो मार भी दे, इतनी आग थी इसके में। कोई बात नहीं बेटा, गलती तेरी भी कोनी अर गलती थारी भी कोनी। क्यों, तम बालक थे, बालक बुद्धि में करया तमने जो कुछ करया है। बाबू। क्या बात? अरे बावला बेटा, तू तो समझदार है मेरा। स्याणा बेटा शेर बरगा, तू रो पड़ा। कोई बात नहीं। विक्की जी। तन्ने जो कुछ करे है ना। भाई, मन्ने कही थी ना, मैं इसा कोई काम ना करूं। तन्ने तो कह दी छोरी, अर तन्ने एक बाण का फर्ज भी निभा दिया। पर मैं तो एक भाई का फर्ज कोनी निभा पाया। क्यों? मैं किसे किसे विचार ले रहा था मन में बाबू, मैं के के बोल्या करता इसने, या सिर्फ बड़ा भाई है इस मारी सुनकर चुपचाप खड़ी रहा करती। क्यों? घर की इज्जत ना चली जा, वचन दे राख्या है बड़े होते, सिर्फ इस मारी। बस, छोड़ो इब सारी बातां ने पिछलियां ने। अर कढ़वा के ब्याह, बुला के पंडित ने, अर इनका घरां बेरा कर दो। अक कुछ दिन का ब्याह लिकड़या है, अर इनके फेरे फेर दो। बाला, बेबे, तेरे गैल भी वा बन रही है। अक उम्र होगी 60, अकल गई नाटी। ए, ब्याह तो कढ़वा राख्या है, ब्याह तो धरे राख्या, सारे काम है, बटेऊ भी आ रहे हैं, करो, इन्हें विदाई कर दो, है ना? हाँ जी। हाँ। देखो, यो गलतफहमी का पौध मन्ने लगाया है और मेरी वजह से इस घर में इतनी तहस नहस फैली है, तो हाथ जोड़ूं मैं आपका आगे। कोई बात नहीं। इस बात की खबर म्हारे घर क्यां ती नहीं पहुंचनी चाहिए। उसकी खातर आप अगर मेरा मारना ही चाहो ना तो मार सको हो, लेकिन मन्ने इस बात की तसल्ली है कि जो मेरी जीवन साथी बनेगी, वो एक वचन खातर मेरी खातर कुछ भी कर सके है। बस मन्ने खुश इस बात की रहेगी। चलो छोड़ो इब इन सारी बातां ने, बटेऊ भी घर आ रहा है, छोरी भी बरती है। बेटा रोटी लगा दे। चलो, चलो, रोटी खा के जाइए दोनों। बस बेटा, चलो, आ जाओ। आ जाओ बेटा। आ जाओ साहब।